राजा जी अरे मजा नहीं खे मिलत चकल कहीं कहीं आए अरे बबुआ हिनका बड़ुए पेट में का महीना टाइम रह गइल बा 3 महीना में हो अरे 3 महीना में हाँ 6 महीना पहले के टैबलेट खा ली खेसरिया वाला बिया का हो पहले के 6 महीना पहले टैबलेट खा ली वो 3 महीना में करावला कहीं ओकरे बिना नु गई रहलू बबुआ मिजाज में आओ मिजाज में रखे अरे मोहने न भावे हमारा महला देखा डिस ब्रेक हो आ तनिको जहाँ मिस भइल त तार थुथुम टूटल ऐसे लिखल बा कि सावधानी हटिए दुर्घटना चलती में गलती ना होइए बे आखो के बाप रे बाप बड़ा घोर गलती हो हे राजा जी रमेश भैया हे राजा जी अरे मजा बोलो हे राजा जी मजा लिखे मिलत चकल इहो गो बिरे के हो हाँ ताको ताको बाबू हमार ये जो खेला करे के बाद ए राजा जी अरे रुका रुका पैसा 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 केकरा घरे रहेला बाबू के नाम बताओ का कहत रे शंकरा देखता भाई के अभी है असली हमार लड़का है हाँ ई हमार लड़का है वाह जय भगवान तेरा के डीएसपी बना देस बाबू के नाम बढ़ हमारी के कलेक्टर बना देस ए राजा जी जी सरकार रउरे इंतजार है देखतन कि मंतोष बाबू के ने गइलो हां इना के खाली बाबा ओनिया हिला के ना हेडियो दुला के ई त मर्द वैसे करत लगे दुल्हावा कहि से हिना वाला लोग ठकुराई के दे देले हां दुल्हा बैठा रहला से चौका पर आ लोग जाला पैसा दुल्हा कैसे वैसे ला लोग आ पंडित जी के बगल में लोग दे देही नहीं होता जी अरे भाई देखी वाह है ना पंडित ना बाबू जा जय हो लक्ष्मी बेकरिया वंश हाँ देखिए कमेटी के अध्यक्ष है मंतोष बाबू की तरफ से ए मंतोष कलकार की अब भगवान करस की तहरा असही चमकत रह गंगा के पानी जिस रोज बढ़िया रह कहे के बा का कहत नहीं हो अरे खाए के मन कर नाटे गोला गापा कहे कि लगले कहाए वाला पानी रहुआ पापा कैसा मेहरा रुपया रे मैं साफा खा लेती अरे मेहरारू कहली स ए जी अरे खाए के मन डॉक्टर कहले बड़ुए सुनीला कहले बाड़ी मनोरमा कहले बाड़ी मम्मी बन पूजे बबुआ जिसे हेठार के लौंडा कूद के नाच
सुत रहल से छौक के काहे जेठे में हो गया जैसे कि टाइम टेबल ओकर सेट बा अरे मनोरमा कहले बाड़ी गो रे तने हन मिजाज बना के कि मनोरमा कहले बाड़ी मामी बन पूजे बबुआ और का चल ढेर सारा रुपए का आशीर्वाद बा तू को सर दे बनो हां ई लेन देन वाला मामला जन बानो हमरा बड़ा बाप ना अब जितना आ जाओ बगल में से फिर निकल के ना चाहिए अच्छा है ना बगल में भौजाई लोग हमन में कौन अच्छा जा दे टोला माफ बा हां कौन है ना वो तो सब हमारे लोग हैं हमारे चाची फुआ माई भौजी बैठल बा लोग आ पैसा देला लोग ऐसा बात नहीं है वही लोग के बदौलत बाबू रे एको कट्ठा हमर गांव में घर नहीं खे अना बधारी में खेत बा लेकिन वही लोग के बदौलत और सबका आशीर्वाद से 8 गो परिवार चाहत लोग दाल भात भुजिया चोखा पापड़ अचार हां ई रोज सब के दिन हां देखी एगो बात कह दे तनी रजिस्टर से बानी न एगो